जय हो। श्री राम, श्री राम, श्री राम। जय जय श्री राम। बासी चटनी खवैया छत्तीसगढ़िया रे। भारत माता के दुलारा, भारत माता के दुलारा, बेटा बढ़िया रे। बासी चटनी खवैया छत्तीसगढ़िया रे, सबले बढ़िया रे, छत्तीसगढ़िया रे। हाड़ा तोड़ मेहनत करके धन उपजाए हन। मनखे के पेट भर के हो, देश सिरजाए हन। देवी देवता के मनैया, देवी देवता के मनैया, मुनगा सरहिया जी। बासी चटनी खवैया छत्तीसगढ़िया जी, सबले बढ़िया जी, छत्तीसगढ़िया जी। प्रेम से बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। इसने ढेरा जय नहीं बोलाए बर हो, सांझ के बेरा हे। निवेदन चाहत हूँ दाई मन से, मैं कहूँ छत्तीसगढ़िया आप मन ला कहे लागी सबले बढ़िया। बढ़िया। और वो भी दोनों हाथ ऊपर करके। जी। चलो ईमानदारी से दो हाथ जेला भगवान दे हे, ओमन दोनों हाथ ऊपर कर दो। सबो झन। भगवान राम के दरबार में बैठे हन। बाबा रामदेव के योगा चलत दाई हो, जय हो बाबा रामदेव, दोनों गोड़ हाथ ला टांग देव भाई हो। हाँ, चलो। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। आवाज बहुत कम आथे। ऐतिहासिक आयोजन हे मालीडीह के, महासमुंद जिला गौरव गांव मालीडीह। अब अइसने कहूँ, ये तो पंडाल के ऊपर नइ जावत हे, फेर पानी कांजी गिरही, ये कंजूसी के हरे सब होथे। चलो, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। कोन ओड़िया कहिथे? कैमरा वाला हरे। हव जी, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, काबर बढ़िया? बासी खाथे हड़िया हड़िया। नहीं वो, तेकर से छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। छत्तीसगढ़ महतारी के पवित्र कोरा म विराजमान हमर ये पवित्र भुइयां, मालीडीह के चंदन जइसे माटी प्रणाम हे, इहाँ के देवी देवता ल प्रणाम। समस्त आयोजक समिति, राम कथा सुनत बइठे मोर दीदी मन ला, बहिनी मन ला, मयारू संगवारी मन ला, हमर संचालिका नानकुन मुहुक नोनी सोनिया साहू, ये मालीडीह माली धरे हे, एक झन होती हे गाड़ाघाट में, गाड़ाघाट मसान गड्ढा में होगा। सेंटर तीर का। सेंटर तीर में। हाँ, अब एक झन हमर बाद बइठी। हाँ, अभी यही ओकर बहिनी, एमन तीनों झन बहिनी पूरा फिरत महासमुंद जिला ला। पूरा झोर देत गा। झोर देत। ताली बजा नोनी बर। कहाँ चल दिस सब सूट ले? क्रीम पाउडर लगाए गे। के घाव फेयर एंड लवली लगाही जी। ठीक हे गा, समय के हिसाब से लगाना पड़थे। चलो, अइसन पवित्र भुइयां ल प्रणाम करत हन। अउ आप सबके भाव ला नमन करते हुए श्रद्धा के फूल मानस परिवार मुनगा से झलप, जिला महासमुंद, राजधानी रायपुर, न्यायधानी बिलासपुर की ओर से प्रणाम। नान नान लइका मन की ओर से ताली बजा स्वीकार कर लो। भजन कीर्तन चले, माता जी के दरबार चलबो, शीतला माता के। तुमन कहाँ जात हो? एकरे बर बलाए हो हमन ला? उठ उठ के जाबो, बने लागही कि हमन ला? इसने उठ के मत जाओ, अपन आप ला हमन ला पागल टाइप के लागथे। हमर कोनो सुनइया नइ हे का दई, इहाँ बला ले तमाशा करत हे, वीडियो कैमरा लगा हे, पंडाल ऊपर दान उड़िहात हे, त हमन काय बाँचबो? ठीक हे, अइसे ताली बजाते हुए मीठी मीठी शीतला माता के दरबार जाबो। अउ आप सबके सहयोग बहुत जरूरी हे, संध्याकालीन के बेला हे। चलो। दरस करे बर जाबो गा। जय हो। चलो जाबो जी। कहाँ? मालीडीह के शीतला दाई के द्वार। संगे मेला लगे हे। जय हो। दरस करे बर जाबो जी, चलो जाबो जी, शीतला दाई के द्वार। मैं पाँव परत दाई हो, मैं ताली बजा के गाबो बजाबो, तब शीतला माता कर जाबो के। तुमन तो जानो मानो हॉस्पिटल में बइठे का कुटकुटा खोद ले कोनो मारे हे का? हैं? काकरो काठी माठी माए हे, मर गे दाई के बर। अइसे, अइसे ऊपर करो हाथ पहले, सब ऊपर करो हाथ। चलो, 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 हाथ ऊपर करो, ढेरियाव नहीं। तहु मन गा, आयोजक समिति वाला मन। चलिए डॉक्टर साहब। देख लूहू, हाँ। कम जनसंख्या हे, साबुन सोडा हमर 100-100 रुपया कम से कम एक एक झन। हाँ। ओ हिसाब से बइठव भाई, अउ नहीं होता फिर कोई मतलब नहीं हे, बलाए खाए मन ला। जो आधा उठाएगा आधा पाएगा। काला? पीछे वाले हाथ उठा ले। हाँ, पीछे वाले मन। हाँ, पीछे वाले। जो आधा उठाएगा, आधा पाएगा, पूरा उठाएगा, पूरा पाएगा। सबसे ज्यादा हाथ ऊपर उठाएगा, सबसे पहले ऊपर जाएगा। मैं नहीं जाऊं दादा, हमन काबर ऊपर जाबो जी? तहू मन नहीं जाबो, काम धाम में प्रमोशन होही, ताली बजाहू त होही, तुम चुपचाप बैठे रहो। चलो, शीतला माता के दरबार चलना है। शीतला दाई के द्वार संगी मेला लगे हे, भैया मेला लगे हे। दर्शन करे बर जाबो जी, चलो जाबो जी। शीतला दाई के द्वार संगी मेला लगे हे, भैया मेला लगे हे। करनी कमंडल ब्रह्मा आए, आए। विष्णु गरुड़ चढ़ आवे ध्यान लगावे, लगावे। शंकर डम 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 डमरू बजावे, बजावे। शिव सनकादिक सुमरन हार चढ़ावे। नारद वीणा बजावे, बजावे, माता रानी के द्वार संगी मेला लगे हे, भैया मेला लगे हे। दर्शन करे बर जाबो जी, चलो जाबो जी, शीतला दाई के द्वार संगी मेला लगे हे, भैया मेला लगे हे। झांझ मरजीरा मृदंग दफड़ी बाजे, बाजे। सोनहा थारी मंगल आरती साजे, साजे। महर महर तो भुवन महकन लागे, लागे। झटपट मुनि दाना दानी मन आगे, आगे। माता ला सबो मनाबो जी, मनाबो जी, शीतला दाई के द्वार संगी मेला लगे, भैया मेला लगे। दर्शन करे बर जाबो जी, चलो जाबो जी, माता रानी के द्वार संगी मेला लगे, भैया मेला लगे। जय हो। मरहा काया अंधरा पागे, लागे। तोर दया म खोरवा दौड़े लागे, लागे। सुन्ना कुआँ भर के तोर परसादे, परसादे। श्रद्धा के फूल पर अपन मया बरसादे। संतों के भाग जागे, भाग जागे, चलो बाई के द्वार संगी मेला लगे, भैया मेला लगे। दर्शन करे बर जाबो जी, चलो जाबो जी, शीतला दाई के द्वार संगी मेला लगे, भैया मेला लगे, संगी मेला लगे, भैया मेला लगे, संगी मेला लगे, भैया मेला लगे, भैया मेला लगे, संगी मेला लगे। दरस करे बर जाबो जी, चलो जाबो ना, मालडी के शीतला दाई के द्वार। संगी मेला लगे हे। प्रेम से बोलो शीतला मैया की जय, खल्लारी मैया की जय, चंडी मैया की जय, अपन अपन गोसैया की। इला देखत हंव, कोन कोन अपन अपन गोसैया जय बोलही, बोलाय के। बर बिहाव नहीं होय तो नहीं मन। ठीक हे, ऊपर वाला पोसैया सबले बड़े गोसैया, ओकर जयकार लगाहन। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। हरि बोल लखन सिया रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। ग्राम के समस्त देवी देवताओं की जय। आज की आनंद की जय। पावन ग्राम मालीडीह की जय। जय जय श्री राम। पावन पवित्र धराधाम मालीडीह के चंदन जइसे माटी ला कोटि कोटि प्रणाम, कोटि कोटि वंदन, सत सत नमन अभिनंदन। जतेक यहाँ बइठे मोर माता बहिनी मन ला, बुजुर्ग सियान मन ला, युवा शक्ति मन ला, हमर छोटे छोटे बहिनी मन ला, साथ ही साथ गांव के जतका धर्म अनुरागी पटेल पारा के और आए हुए हमर जतका भी प्रतीक्षारत मानस मंडली, जे पावन पवित्र धराधाम मालीडीह के पावन भुइयां में राम कथा के मंदाकिनी धारा में स्नान करे बर यहाँ उपस्थित हे। आप सब ला सिया राम मैं सब जग जानी करऊं प्रणाम जोरी जुग पानी के भाव से कोटि कोटि प्रणाम हे, कोटि कोटि वंदन। एक बार ताली बजा के आशीर्वाद प्रदान कर दव। बहुत बहुत धन्यवाद। और मंच से सादर धन्यवाद दूहूं मोर परम मित्र भाई चोवाराम सेन जी, आदरणीय माधव पटेल जी, आदरणीय दिनेश चंद्राकर जी बड़े भैया, साथ ही साथ में हमर जतका भी तुलसी के संदेश और तुलसी के वाणी मानस मंडली के जतेक भी सदस्य हे, आप सब ला बहुत बहुत प्रणाम हे। आपके गांव में बहुत दिन के बाद आए के अवसर मिले हे, लगभग 8, 9, 10 साल के बाद ये पावन मंच में आए के अवसर मिले हे। आप सब ला राम कथा से जोड़े के प्रयास करों, यही भाव के साथ में कि मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर, तेरा तुझको सौंपता प्रभु क्या लागे है मोर। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय। आज के राम कथा के पावन प्रसंग हे किष्किंधा कांड। पहली तो समझे के प्रयास करन, विचार करन किष्किंधा के मतलब का हे, ओकर बाद कथा प्रसंग में प्रवेश करबो। संस्कृत भाषा में किस मतलब होथे वानर, अउ अंग्रेजी में मत सोचो, अंग्रेजी में किस के मतलब दूसरा होथे। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय। जो सोचना है हिंदी में सोचो, संस्कृत में सोचो, है ना। रामचरित मानस ला अंग्रेजी में नहीं लिखे हे तुलसीदास जी, भले अंग्रेजी शब्द के एक आध जगह इसने प्रयोग करे हे, हाँ, लेकिन अंग्रेजी में ओकर मतलब ऐसे नहीं है, है ना। किस मतलब वानर, और कंधा मतलब एला जानत हन, एला कंधा कहे जाथे, दू ठन कंधा रथे हमर कान के नीचे, तेला कंधा कहे जाथे। अउ कांड मतलब घटना, को कौन से वानर के कंधे पर कौन सी घटना हुई, ये पावन कथा प्रसंग के भाव हे। और ये जो घटना होइस रामचरित मानस में किष्किंधा कांड, जेकर कंधा में भगवान बैठिस, ये कोन हे? एक कंधा में बैठिस वीर, एक कंधा में बैठिस स्वयं भगवान, जे जगत पिता परम, सबले परम वीर हे, है ना, परम वीर जेला कहे जाथे। एक कंधा में बैठिस परम वीर, एक कंधा में बैठिस वीर, अउ जे बैठारिस अपन कंधा में, ओकर नाम हे महावीर, ओकर नाम हे महावीर, ओकर नाम हे महावीर। प्रेम से बोलो बजरंग बली भगवान की। तो ऐसे बजरंग बली के माध्यम से भगवान राम और पावन कथा प्रसंग जो आए हे, घटनाक्रम आए हे समुद्र के किनारे, एकर पूर्व आप सब कथा ला जानत हो, भगवान राम सुग्रीव से मितानी करथे, मितान बजथे, बाली के मुक्ति करथे, राजपाट ला सुग्रीव ला दिलाथे। तत्पश्चात सुग्रीव महाराज चारों दिशा के वानर मन ला सकेल के, पदुम 18 जूथप बंदर, अतका कन वानर ला सकेल के चारों दिशा में भेजथे। ये पूर्व के संक्षिप्त घटना हे, लेकिन जो दल आए हे दक्षिण दिशा में, जेमे जामवंत जी हे, अंगद हे, हनुमान हे अउ कुछ वानर हे, ये मन दक्षिण दिशा के तरफ आए हे अउ स्वयं प्रभा के प्रताप से ओमन समुद्र के किनारे खड़े हे। हताश होके, विवश होकर के सब समुद्र ल देखते हुए अपन अपन बल ल बतात हे, अपन अपन ताकत ल बतात हे। जामवंत जी कहत हे, मैं बुढ़वा हो गेंव तेकरे, मैं सियान हो गेंव तेकरे, नहीं तो ये 100 योजन समुद्र का चीज हरे? ये 100 योजन समुद्र ह मोर सामने में कुछ नहीं हे। एक समय जब भगवान वामन ह अपन रूप ल बढ़ाइस, एक समय जब भगवान वामन अपन रूप ल बढ़ाइस, राजा बलि ल तीन पग पृथ्वी मांगिस। राजा बलि, जे पाताल लोक के राजा बनिस, है ना, ओला तीन पग पृथ्वी मांगिस। कोन ह? वामन भगवान ह। और जब अपन रूप ल बढ़ाइस, पूरा ब्रह्मांड ल नाप डारिस, तीनों लोक, 14 भुवन, अतका ला अपन दू ठन पांव में नाप डारिस। ओ भगवान अपन विराट स्वरूप देखा के, तेकर मैं परिक्रमा लगाए रहेंव 2 मिनट में, 2 घड़ी में, है ना, सात परिक्रमा लगाए रहेंव मैं, सात बार। त ये 100 योजन समुद्र का हे गा? परंतु कइसे करबे? बलि बांधत प्रभु बाढ़ेउ, सो तनु बरनि न जाई, उभय धरी मह दीन्ही, सात प्रदिक्षन जाई। सज्जनों, ये अपन बल के प्रभाव बताइस। कोन ह? जामवंत जी। अउ सबले सियान कोन हे? जामवंत जी सबले सियान हे। अउ कोन हे जामवंत ह? ब्रह्मा जी के मानस पुत्र हे। हव, ये तो रिहिस अर्थ, है ना, जो कथा प्रसंग मिले हे दोहा के, ओकर अर्थ हे। लेकिन भाव इहां काय आत हे? अपन अपन ताकत ल सब बताथे। जइसे ई जगह मान लो, मान लो के बात हे, है ना भाई, ए जगह मान लो धनुष यज्ञ होगे, मालीडीह में आयोजन कर दिस धनुष यज्ञ के। हव, अब वो धनुष के वजन ह 1 क्विंटल हे। कतका हे? 1 क्विंटल। 100 किलोग्राम ला 1 क्विंटल कथे। धनुष के वजन हे 100 किलोग्राम, अउ ओला उठाए बर सब आए हे अभी आजकल के टूरा मन, हाइब्रिड वाला, है ना? एक समय रहय जब वो जवान रहय, सियान मन ह 1 कुंटल, 1.5 कुंटल ल उठा के चले जाय दंगरा दंगरा से, है ना? लेकिन आजकल के भले दंत मोटाए हे, लेकिन भीतरी पूरा पोचवा। प्रेम से बोलो सीतावर रामचंद्र की जय। हव, वो शरीरे बस मोटा दिखत हे, बाकी भीतरी खोखला हे, है ना? वो इसने मोटा हे। प्रतियोगिता कराए जाए त अपन अपन ताकत ल सब बताही गा। अरे भैया, मैं ह 50 किलो ल उठाए सकहूं, 80 किलो ल उठाए सकहूं, अतका अकन ल उठाए सकहूं, अइसे अइसे कर सकहूं, अपन अपन ताकत ल बताथे। बताथे नहीं भाई, ताकत अपन सब में अलग अलग रथे जी, शरीर देख के। वहां जो जतका हे वानर मन ह अपन अपन ताकत ल बतात हे। जामवंत जी कहत हे, एक समय रिहिस हे जब मैं जवान रहेंव त अइसे अइसे बात रिहिस बाबू, अब मैं सियान हो गेंव, नहीं तो ये 100 योजन समुद्र का हरे। अंगद जी महाराज घलो कहत हे, का कहत हे? अंगद कहई जाऊं मैं पारा, जिय संशय कछु फिरती बारा। अंगद जी अपन ताकत बताइस। सबले पहिली जामवंत जी अपन ताकत बतात हे, ओकर बाद अंगद जी अपन ताकत बताइस। अंगद कथे, मैं लंका चल दूं जाए बर, लेकिन वापसी के गारंटी नहीं हे। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय। अच्छा, एक चीज बताओ आप मन, वापसी के गारंटी मतलब चल दिही, लेकिन आए नहीं सके। जे जाए सकही ते आए नहीं सकही जी। जइसे मालीडीह ले कोई आदमी ह साइकिल चलात महासमुंद जाए सकही नहीं। तुमन जाथो लइका? एकरा बहुत झन गे होही, साइकिल चलात मालीडीह ले महासमुंद गे हो। अरे महासमुंद काय, रायपुर घलो गे होही कई झन मन ह। नहीं गा? त जे रायपुर चल दे हे साइकिल चलात, ते वापसी नहीं आए सकही गा? कइसे वा? नहीं आए सकबे? कइसे नहीं आए सकबे भाई? जाए सकत ह त आए ल भी सकबे। काबर? वो तोर शक्ति के प्रदर्शन हे। लेकिन अंगद जी आय ल काबर नहीं सकों कहत हे, ई विशेष बात हे कथा प्रसंग के, है ना? एकर जो मुख्य भाव हे नीचे चौपाई में हे किहिस, अंगद, तेहा लंका चल देबे, लेकिन वापस काबर नी आए सकस? त ये छेपक कथा हे, कथा सुनने वाला मन ध्यान से सुनो, ओकर बाद हंसी मजाक घलो चलही, मैं फुल गारंटी देत हूँ, लेकिन कथा ल भी सुनो, है ना? अंगद जी कहत हे, मैं लंका चल दूहूँ, लेकिन वापसी नी आए सकों। त कैसे लंका चल देबे, लेकिन वापसी नी आए सकस? एकर पीछे छेपक कथा हे। का कथा? एक समय स्वयंवर होइस मंदोदरी के। हव, पंचकन्या में से मंदोदरी घलो आथे सुंदरी में, है ना? सबसे सुंदर में मंदोदरी भी रहिस हे। त ओकर स्वयंवर में चल दिन दू झन खतरनाक, हव, खतरनाक ताकत वाला मन चल दिन। एक झन चले तो धरती डोले, चलत दसानन डोलत अवनी। रावण चल दिस स्वयंवर में मंदोदरी के, अउ एती ले बाली चल दिस। अउ बाली के ताकत भी भयंकर, कोई सामने ओकर आ जाए तो ओकर आधा ताकत ओकर में आ जाए। बाली भयंकर ताकत वाला, रावण भयंकर ताकत वाला। अब दोनों कोई पहुंच गए। एक जंगल में दो शेर, एक जंगल में दो शेर। अब झिका तानी होत हे गा। मंदोदरी के एक ठन हाथ ला धर के रावण खींचे, मैं लेगहूं कहिके, एक ठन हाथ ला धर के बाली खींचे, मैं लेगहूं कहिके। अउ दोनों के खिंचई चलत हे, एती वो खींचे, एती वो खींचे, वो कथों गा, वो कथों गा, वो कथों गा, वो कथों गा। ए बिचारी मंदोदरी कल्लई मारत हे, छोड़ो रोगहा हो, छोड़ो रोगहा हो। नी कही जी, छत्तीसगढ़ी में कही त काय कही? हमर छत्तीसगढ़ी के प्रिय गारी हे। हाँ, एला कहा छोड़ न रोगहा रावण, एती कहा छोड़ न रोगहा बाली, एती की। ओ झिकत हे, वो कथों गा, वो कथों गा, वो कथों गा। हाँ, छोड़ो कहिके लटपट छोड़ाइस ओला। त ओमे दर्द होइस गा, कोन ला? माता मंदोदरी ला। अउ वही दर्द से अंगद के जन्म होइस। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की। हाँ, अंगद के मतलब का हे? अंग में दर्द होना, अंग में कष्ट होना, पीड़ा होना, अउ वही अंग के दर्द से माता मंदोदरी ह गर्भवती होगे, अउ माता मंदोदरी के गर्भ से ही अंगद के जन्म होइस। प्रेम से बोलो अंगद महाराज की जय। ये रामचरित मानस में नहीं हे, छेपक कथा हे, अद्भुत कथा हे ना। तो आओ, ये बात ला आगे बढ़ाबो, कैसे ढंग से सुंदर समुद्र ला पार करत हे अउ काकर में ताकत हे, एक भजन के बाद। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। जय। तोर भक्ति म मोरे राखो, मोर बर मया देखे हव। तोर भक्ति म मोरे रामा, तोर बर मया देखे हव। जब ले देखेंव तोला, एक होगे मोला। जब ले देखेंव तोला, एक होगे मोला। सपना सजाए बैठे हंव, तोर सुरता मा खोए हंव। हाय राम, तोर सुरता मा खोए हंव। तोर सुरता मा खोए हंव। का तैं मतौना हो, का तैं मतौना खवाए मोला राम। तैं मोर होगे राघव, मैं तोर हो गेंव ना। का तैं बता ना। ओ हो हो हो। ला, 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 ला। हो, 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 हो। ला, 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 ला। का तैं बता ना, का तैं बता ना, खवाए मोला राम। का तैं बता ना, खवाए मोला राम। तैं मोर होगे राघव, मैं तोर हो गेंव ना। तैं मोर होगे राघव, मैं मोर हो गेंव ना। का तैं बता ना। ओ, पहाड़ पर्वत ले गिरे ले झरना, पहाड़ पर्वत ले गिरे ले झरना, तोर चरण म मोरे राघव लिखे हे मरना, तोर चरण म मोरे राघव लिखे हे मरना। पहाड़ पर्वत ले गिरे ले झरना, पहाड़ पर्वत ले गिरे ले झरना, तोर चरण म मोरे राघव लिखे हे मरना, तोर चरण म मोरे राघव लिखे हे मरना। का तैं बता ना। ओ हो हो। ला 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 ला। पानी पिए पियत भर ले, पानी पिए पियत भर ले, तोला छोड़ंव नहीं राघव जियत भर ले, तोला छोड़ंव नहीं राघव जियत भर ले। पानी रे पिए पियत भर ले, पानी रे पिए पियत भर ले, तोला छोड़ंव नहीं राघव जियत भर ले, तोला छोड़ंव नहीं राघव जियत भर ले। का तैं बता ना। हो, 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 हो। ला, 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 ला। करे बुखारी फेंके झील मा, करे बुखारी फेंके झील मा, तोला राखे हवंव राघव मोरेच दिल मा, तोला राखे हवंव राघव मोरेच दिल मा। करे बुखारी फेंके झील मा, करे बुखारी फेंके झील मा, तोला राखे हवंव राघव मोरेच दिल मा, तोला राखे हवंव राघव मोरेच दिल मा। का तैं बता ना, का तैं बता ना, खवाए मोला राम, का तैं बता ना, खवाए मोला राम। तैं मोर होगे राघव, मैं तोर होगेंव ना। तैं मोर होगे राघव, मैं तोर होगेंव ना। तैं मोर होगे राघव, मैं तोर होगेंव ना, तैं मोर होगे ना, मैं तोर होगेंव ना। का तैं मता ना। सियावर रामचंद्र की जय। त अंगद जी कहाथे मैं चल दूहूं, लेकिन वापसी के गारंटी नहीं है। अब देखो, आदमी फंसथे कहाँ? आप सबके ध्यान चाहूं, आदमी फंसथे कहाँ पता है? जिहां माया रथे, मोह रथे अउ ममता रथे, ये तीन ठन चीज याद रखे रहू। जिहां का रथे? माया। आदमी फंसथे कहाँ? मान लो मालीडीह के एक झन आदमी ह हमर झलप चल दे, वो माया म फंस गे। माया काला कथे जानथो ना? जे मोहनी डार देथे, मोह माया गा। हव, मोह माया, संगवारी अच्छा बोल दिस, "अरे यार चोवा भाई, अबड़ दिन में आए हस यार, आ ना, रुक जा ना एक दिन दो दिन," है ना? अब एला कथे मोह माया गा। समधी आए हे, नावा नावा समधी बने हे, हैं? समधी, ले ना एक दो दिन रुक जा न गा, का होही, व्यवस्था हे। समधी रुक गे। एक घर अइसने समधी आए रहे, नवा नवा शादी होए रहे, बढ़िया मस्त समधी आइस, यहाँ अबड़ दिन में आए हो समधी महाराज, बैठो बैठो बैठो। अउ का हाल चाल जी? सब बने बने? बने बने गा। रुक ना दू चार दिन यार, काय करबे वहां जा करके घर परिवार में। रुक रुक रुक। नहीं समधी, मोला जाए लागही भाई, मुश्किल से दिन भर रुकहूं किहिस गा। हाँ, ले का होइस, संझा कुन चल देबे, खाना वाना खा के किहिस। अब समधी आए कहिके जोरदार व्यवस्था कर दिस, जाने गा, इतना जोरदार व्यवस्था, दू पहिया, अब एक खंभा, समधी खुश, गटर गटर मार दिस, हाँ, सटा सट, अटक जाए के लइक, कोकिया जाए के लइक। कई झन मन पानी घलो नहीं मिलाए ना। बोलो सियावर रामचंद्र की। ता सुने नोनी, पानी पियो छान के अउ गुरु बनाओ जान के। प्रेम से बोलो सीताराम भगवान की। त देखो भाई, वो समधी मन के गोठ हे, अन्यथा मत लो। समधी समधी के बनथे जी। अब समधी कहि दिस, रुक जा न समधी एक दिन, रुक गे मया के मारे, इला कथे मोह माया, रुक गे समधी ह। अब बिहनिया जाही कहिके ओ डोकरी ल कहि दिस, भजिया वजिया बनाए रहिबे वो, समधी हो सकथे नहा खा के जाही। अब डोकरी मस्त गुलगुल भजिया बनाए हे, लस लस अइसे अइसे करत हे, गुलुल गुलुल, है ना, मस्त भजिया बरा, एक से एक आइटम बनाए हे समधी बर जोरे बर गा। अब समधी ला ले गे ओती ले गाड़ाघाट रस्ता, सेंटर होत फेर आ गे ओमन चमका के तुमगांव चौक ले। फेर आ गे जी, समधी ह भजिया वजिया ल तनिया के खा दिस अउ पटिया दिस। नी गिस। संझा कथे कइसे करबो, समधी तो ढलगेच हे, नींद नी उठे ओकर तो, अभी उचे नी हे नींद ह, अइसे करबो, जा न ले लान एकाध ठन सादा आलू। सादा आलू चुर गे। एंव तेंव करत करत तीन चार दिन होगे, डोकरी के दिमाग खराब होगे। ये समधी कब जाही दई? रोज के एकर बर हमन ह हरदी मिर्चा पीसत रबो, रोज के एकर बर हमन तमाशा करत रबो। कइसे डोकरा? समधी रितिया गे हे, नी जात हे, कइसे करबो? डोकरा कथे, आज के साग ला चुरचुर कर, इतना अंधेर मिर्चा डार, इतना मिर्चा डार, आँखी कान ले ओकर धुआं निकल जाए। इतना मिर्चा डारिस डोकरी ह, तभो सुसवा सुसवा के, अइसे कि खा खा के ओह रहि गे गा। डोकरी कथे, ये नी जात हे, अउ लालच में फंसे हे कस लागथे। त कइसे करबो डोकरा? अब बनाबो काली देखबे। अस झगरा होइस, अस झगरा होइस, दुनों कोई डोकरी डोकरा। ओ डोकरी ल इतना मार पड़िस कथस गा। जरहा लउठी में भदाभद, भदाभद मारे। ऊ, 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 अइसे कि कोलिहा कस चिल्लाए, कोलिहा कस नरियाए डोकरी ह। डोकरा ल अस बखाने, जब ले आए रहेन तब ले मार नी खाए हन दाई, एकर मार खाए बर आए हन वो। समधी लुका के देखत रहय, यहाँ मोरे सेती झगरा होत हे समधिन अउ समधी ह, अब रहना ठीक नी हे। 144 धारा लग गे, चलो कलेक्टर आदेश, 144 धारा लग गे इकर घर में, अब रहना ठीक नी हे किहिस, अपन झोला ल धरिस, ले समधी, ले समधिन जात हों, अउ आहू भाई, मोर सेती कुछु कष्ट होइस होही तेला क्षमा करहू। सुट सुट रेंगिस गा। ओकर बाद डोकरी डोकरा के मया बाढ़ गे। डोकरी कहाथे, मैं तोला ठट्ठा मट्ठा के बखानेंव समधी, वो डोकरा घलो, सट्ठा मट्ठा के घलो बखाने डोकरा, डोकरा कथे, "महूं तोला ठट्ठा मट्ठा ठेंगिया पारे वो डोकरी, आज तक तोला एको घांव इसने एक चटकन नी लगाए रहे हों, आज मैं तोला बने ठेंगिया देंव वो, ठेंगा ठेंगा मारे वो।" ठट्ठा मट्ठा के मारेंव डोकरी, वहू कहाथे ठट्ठा मट्ठा के गारी देंव डोकरा, समधी लहुट के आगे, मैं ठट्ठा मट्ठा के गे रहेंव जी। चल बना, काय बने हे ते। एक काम कर, तुमगांव चौक में जा, समोदा ल मिलथे कथे। अउ नीच बनही त बिरकोनी चल देबे सोनिया घर। प्रेम से बोलो सीताराम भगवान की। अइसे हे गा, त ये हरे मोह माया। जाने गा, तीन ठन चीज आदमी ल वापस नहीं आन दे। अंगद जी काबर कहाथे, मैं लंका चल दूहूं लेकिन वापस नहीं आए सकों, ये मेर माँ के ममता हे। जी हाँ, माँ के ममता। अउ कोन माँ के ममता? वही मंदोदरी माता के ममता। हव, मंदोदरी माता के ममता हे। अगर ओकर ममता जागृत हो गे, अंगद जानत हे, मैं जाहूं ना, तहन माता मंदोदरी मोला आन नी दे, काबर मैं ओकर गर्भ में निवास करे रहेंव, अंगद जी जानत हे। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय। रामचरित मानस अद्भुत कथा हे सज्जनों, जीवन में उतारे के कथा हे, प्रयोग करे के कथा हे, है ना? अंगद जी महाराज अपन ताकत बतइस, सब कोई अपन अपन ताकत बतात हे। संत मन कथे, नील महाराज, नल अउ नील घलो रिहिस हे, विश्वकर्मा जी के पुत्र। नील ह कथे, मैं ह जादा दूरिहा नी जाए सकों गा, जादा से जादा 30 योजन जाहूं। अपन अपन ताकत बतात हे। एक झन अउ हे, दिदमुख नाम के, है ना, दिदमुख नाम के वानर हे, ते का कहाथे, मैं 87 योजन जाहूं। अइसे अइसे सब कोई अपन अपन ताकत ला बतात हे अउ अपन अपन क्षमता ला बतात हे। आओ एक अउ प्यारा भजन आनंद लेथन, जेला आप सब YouTube के माध्यम से सुनथो। वो गीत ला टीकम पटेल भाई के आवाज में आप सब ताली के सेवा प्रदान करहू। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय। सियावर रामचंद्र की जय। गा ले रे हरि के भजन ला गा ले ना। जप ले वो प्रभु के भजन ला गा ले ना। सिया राम के, राजा राम के भक्ति मा मगन नाचे ना। भूकंप आत का जी, पाछू धान कहिए का? संगी झूम, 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 झूम गाए ना। संगी झूम, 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 झूम नाचे ना। आप सबको मीठी मीठी ताली बजाना। जय हो। गा ले रे हरि के भजन ला गा ले ना। जप ले गा प्रभु के भजन ला गा ले ना। सिया राम के, राजा राम के, सिया राम के, राजा राम के। भक्ति मा मगन नाचे ला। ओ। फेर सुस्त बइठ दे हो ना। माँ कसम, मैं मालीडीह म आए हों कस नी लागत हे। कइसे करथव? ताली बजाव ना। कोन कोन ताली नी बजाए हो, ते मन हाथ ऊपर करो। कोई नी करे, मैं जानत हों। ए गांव के नाव हे मालीडीह। अउ ये माली के कोन हे रखवार? ये माली के मतलब का होथे, समझथो? माली के मतलब बगिया के रखवार। अउ ये राम नाम के बगिया लगे हे, अउ जतका झन बइठे हो ते मन सब मालीडीह के होथो नहीं, बताओ। हाँ, तो राम नाम के रखवार मन अइसने करहू त नी बने। राम कथा में आए हो, एक बार दोनों हाथ ऊपर करो, सबसे निवेदन, चलो। ओहो, अबड़ हे लागथे का, गरू लागथे ना? जियान परे कस मत बजाहू, जबरदस्ती। हाँ, हाथ नीचे करो। अब समझ में आ गे, सब करा दू ठन हाथ हे, मैं जानत हों। त एकर उपयोग कब होथे? राम कथा में एकर उपयोग होथे। कई झन मन झगरा लागे के बेर उपयोग करथे। हमर मुनगा सेर के बात बतात हों, हमर टीकम पटेल भाई घर के डोकरी दई, अउ वो यादव पारा अमर सिंह बइठे हे, है ना, पेट बजात हे, ओकर घर के डोकरी दई, मरार पारा के, अउ ओकर घर के रउत पारा के, अस झगरा होत रहय, बखानत रहय एक दूसरा ला। एकर घर के डोकरी दई का कहत मरार पारा के, "अई हमन जानत हन।" काला? "अई हमन जानत हन।" काला वो? "हमर बारी के मुरई नी बाँचे, मखना नी बाँचे, भाजी नी बाँचे, सब ला लेग जात हो दई तुमन ह।" भांड़ी ल कूद कूद के, कूद कूद के, चोट्टी हो। रउत पारा के दाई ल बखानत हे, त रउत पारा के डोकरी दई का कहत हे, "अई हमन नी जानत हन या तुमन ला, मरार पारा के मन ला, एक दिन नइ सइते हन दई गोबर ला, हाँ, सब ला सइत सइत के तुहीच मन लेग जाथो मरार पारा के। हमन जात के रउतइन अन, एक ठन छेना नइ हे हमर घर में, लेग जाव, लेग जाव सइत के। तुंहर आदमी गोबर हे, ओकर मुड़ में थोपो।" मैं कहथों, तुमन कइसे झगरा होत हो, उल्टा सीधा, हैं? चलो, गांव रामायण होत हे, रामायण में ताली बजाहू, ये जगह ताली बजात हो, झगरा हो हो के। अइसे होथे त झगरा लड़ई में कई झन ताली बजाथे। एक झन पान ठेला में ताली बजात रहय, तुम गांव चौक में देखे हो, "थोड़ा माखुर देना जी, थोड़ा माखुर देना, निर्मलकर जी," अइसे कहाथे, "चूना देना।" रगड़, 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 फट, फट, मस्त तहन भरत हे ती दबावल्लू। ना? त माखुर उड़ियाए के बेर ताली बजाना अच्छा हे कि झगरा लागे के बेर? चलो बताओ, कति में अच्छा हे वो? राम नाम में। हाँ, तो राम नाम में अलाली नहीं करना हे, हाथ ऊपर करो। चलो, सबसे निवेदन, चलो भैया हो, सबसे निवेदन हे, ये अंतिम दिवस हे ना, अउ काली अतके बेर ई जगह आके अइसे हा, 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 अइसे करहू त पागल घोषित करे जाय। हाँ, एकरा सब पंडाल वंडाल, चंडाल मन भाग जाही पूरा। एती बइला मन झगरा होवत हे। एती बइला मन झगरा होवत हे, देख तो, ए भगवान, ए बोवा, निगा, जल्दी बना ना बेड़ा। चलो, हाँ, चलो हाथ ऊपर करके जयकारा, जय जय श्री राम, राधे राधे। हैं? शाम को मिला दे कर, शाम के कहीं नहीं मिले। हाँ, राधे राधे, श्याम से मिला दे। हाँ, राधे राधे। कोन चाय पिला दे कथे? अच्छा, ले ठीक हे, पिलाही चाय, सब व्यवस्था हे। तो मालीडीह के गांव अउ ये गांव के सुंदर से ये क्षण हे, ये पल हे, संझा के बेरा हे, है ना? अउ सब आप मन के भीड़ के एकत्रित होना हे। आज अंतिम आप मन महा आरती करहू। हव, एकर बाद एक साल अउ इंतजार करे लगही। तो माता बहिनी मन से निवेदन, जेमन आरती लेकर के नहीं आए हो, तेमन अति शीघ्र आरती के थाल लेकर के आओ, है ना? ओकर बाद मिल करके एक साथ आरती करबो। अभी पहली भजन कर लेथन, हाथ ऊपर कीजिए, चलिएगा। एक, दो, तीन, चार। क्या बात है। संगी झूम, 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 झूम नाच रे। ओ, संगी झूम, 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 झूम गाए ना। संगी झूम, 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 झूम नाच रे। ओ, संगी झूम, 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 झूम गाए ना। जय हो। का लेके आए तैं जग मा, का लेके तैं हर जाबे। मुठ बांधे आए जग मा, हाथे पसारे तैं ह जाबे। का लेके आए तैं जग मा, का लेके तैं हर जाबे। मुट्ठी बांधे आए जग मा, हाथे पसारे तैं ह जाबे। गा ले गा हरि के भजन ला गा ले ना। जप ले वो प्रभु के भजन ला गा ले ना। सिया राम के, राजा राम के, सिया राम के, राजा राम के, भक्ति में मगन नाचे रा। ओ। देखे गा, फेर चुपचाप कटला दी का, नहीं बजा। बजाही। सोनिया कही त बजाही। ओ दाई मन के छूट गे मन लइका पाए। हाँ। ओ दिन आन, ओकरे मारे नहीं बजात लइका मन के मारे। गेदा लइका पाए हे। हाँ। ओकर छूट हे, दोनों हाथ ला कोनो ऊपर ऐसे कर देव। अउ लइका ल भुला गे, लइका कोनो लोढ़ा से ढोल देता, खा ले रहा। ढोल, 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 ढोल। त रहन दे ओकर बर, है ना? अउ संभाल के राखो, लइका मन घुमात हो, देख, नान नान लइका मन, पापड़ी वापड़ी, नड्डा वड्डा देख के। अउ संभाल के नहीं राख सको ना, त रामायण में लान के चढ़ा दो। हमन लेगबो धर के लइका धरन। हाँ, ठीक है, चलो, मीठ मीठ ताली बजाना। चलो, हाथ ऊपर। हे भगवान, तहू मन बोलो, हे भगवान, आज तोर बर हमन हाथ उठात हन, काली हम सब ला उठा लेबे। इसने मत कहू कहा तो, तुम सट ले नीचे करथा। चलो, ताली वे नहीं बजाते जिनके दिल में गम होता है, ताली वे नहीं बजाते जिनके दिल में गम होता है, और ताली तो वो लोग बजाते हैं मालीडीह के मानस मंच में, जिनके दोनों हाथों में दम होता है। संगे झूम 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 गाए ना, ओ हो हो, संगे झूम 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 नाचे ना। संगे झूम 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 नाचे ना, ओ हो हो, संगे झूम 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 गाए ना। का हे भरोसा ये तन के, एक दिन हम सब ला ये जाना। कइसे फंसे मोह माया, बिरथा म झन तैं गवाना। का हे भरोसा ये तन के, एक दिन हम सब ला ये जाना। कइसे फंसे मोह माया, बिरथा झन तैं गवाना। गा ले गा हो, हरि के भजन ला गा ले ना। जप ले वो, प्रभु के भजन ला गा ले ना। सिया राम के, राजा राम के, सिया राम के, राजा राम के, भक्ति में मगन नाचे ना। ओ, संगे झूम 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 नाचे ना। ओ, संगे झूम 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 गाए ना। संगे झूम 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 नाचे ना। ओ, संगे झूम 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 गाए ना। झूम नाचे ना, झूम नाचे ना, झूम गाए ना, झूम नाचे ना। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। आदरणीय मानस के प्रेमी सज्जनों, ताकत अलग-अलग रथे सबके। मनखे के ताकत जवानी में, मछरी के ताकत पानी में, अउ हमर मन के ताकत हरियर लट्टू में। सादा लट्टू काय के प्रतीक हे वो? पहली बार मंच में अजीब टाइप के, ये प्राणी कहाँ पाया जाता है? ओ माय गॉड, ये हे ना, बिल्कुल मैं जानत हों, ते कहाँ लाने हस तेला बताओ। दुकान ले वो। मरना हे दादा। मन में पहला लड्डू फूटा, अब दूसरा लड्डू फूटा। हाँ, कोई बात नहीं, ये सादा लट्टू हमेशा सादा झंडा के प्रतीक हे। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। ये शांति के प्रतीक हे, स्वच्छता के प्रतीक हे, साधुता के प्रतीक हे, है ना? और ये सफेद हा हमर तीन रंग के झंडा के मध्य में रथे, सफेद हा, जाने गा? अउ ये श्वेत वस्त्र हा, अउ श्वेत वस्त्र कोन पहिनथे? माता सरस्वती, है ना? श्वेत वस्त्र कोन पहिनथे? ब्रह्मा जी। और ये श्वेत लट्टू जले हे, एकर मतलब हे कि हमर मन के विदाई नहीं होय, नहीं होय विदाई। हमन 3-4 दिन अउ इहें रहबो ना नोनी। अइसे कहना हे हमर चोवा गुरुजी के घलो। तो चलो, 5 मिनट शेष हे, जाना हे अपन देश हे, अउ मंडली बचे हे हमर बीच में। आज के कार्यक्रम ला हम एक छोटे से बात आप सबके लिए कहना चाहूँ। पावन पवित्र धरा धाम मालीडीह, ये हमरे गांव हे, अउ ये सुंदर आयोजन में हम चोवा भाई के विशेष धन्यवाद देत हन, समस्त ग्रामवासी के विशेष धन्यवाद देत हन। चारों गांव के बहुत सुंदर संयोजन हे और भविष्य में ऐसे संयोजन होते रहे। आप मन एक बार ताली बजा के आशीर्वाद प्रदान करो। अच्छा लगिस ना? बहुत बढ़िया। तो बादल है तो जरूर बरसात होगी, दिन है तो जरूर रात होगी। बादल है तो जरूर बरसात होगी, दिन है तो जरूर रात होगी, और मेरे राम की कृपा हुई तो बहुत जल्द मालीडीह में आप सभी से फिर मुलाकात होगी, आप सभी से फिर मुलाकात होगी, आप सभी से फिर मुलाकात। आप मन के ताली हमर लिए आशीर्वाद हे। अंतिम भजन, आप सबसे सादर विदाई। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय, गुरुदेव भगवान की जय, दुर्गा मैया की जय। सट ले जय बोलाना हे। बोल गुरुदेव भगवान की जय। जय। ट्रेवल में चल नोनी सोनिया। बोल गुरुदेव भगवान की जय, दुर्गा मैया की जय। ठीक हे, अउ मिलबो आप सबसे अंतिम भजन के साथ सादर विदाई। पावन पवित्र धरा धाम मालीडीह दयामय के गांव हे, जिकर बर पीपर के सुंदर छांव हे। अइसे पवित्र भुइयां में राम कथा आयोजन होना बड़ा सुखद बात हे। अउ इही मया दया ल आप मन मया में बांधे रहव। अंतिम गीत के संग में आप सबसे विदा लेबो। आप सबके प्रेम अउ भाव ये मंच में मिलिस। हमर गीत अउ संगीत ल यूट्यूब चैनल में सुनथव श्रद्धा फूल मानस परिवार। आप सब ला हमर आकाशवाणी दूरदर्शन एल्बम के माध्यम से हमर गीत मन मिलथे। अब उही में एक प्यारा सा गीत झुनकी तरवे रे भाई, जेला बहुत पसंद आप मन करथव, हमर मंच के माध्यम से अउ गीत के भी फरमाइश आयोजक समिति के साथी मन ये करत रहिसे। चलो, ये प्यारा सा भाव ला आपके बीच प्रस्तुत करन, ओकर बाद आप सबसे विदा लेबो। भारत माँ के रतन बेटा हा, बढ़िया रे। मोर भारत माँ के रतन बेटा, बढ़िया रे। मैं छत्तीसगढ़िया रे, मैं छत्तीसगढ़िया रे। आप सब ला मीठी मीठी ताली बजात ये प्यारा सा लोकगीत के आनंद लेना हे और हम सब ला विदा करना हे। झुनके तरोई गा भैया, ए राजा झुनके तरोई रे भाई। झुनके तरोई गे भैया, राजा झुनके तरोई गा भाई। झुनके तरोई रे भैया, राजा झुनके तरोई रे भाई। झुनके तरोई गा भैया, राजा झुनके तरोई रे भाई। झुनके तरोई रे भैया, राजा झुनके तरोई रे भाई। हाँ, झुनके तरोई गोंदा, झुनके तरोई रे भाई। झुनके तरोई गोंदा फूल के रामा रे, झुनके तरोई रे भाई। कामा लगाबो दीदी, राजा झुनके, झुनके, झुनके तरोई गा भैया। कामा लगाबो दीदी, राजा झुनके तरोई रे भाई। ढेखरा मा लगाबो गा भैया, राजा झुनके तरोई रे भाई। ढेखरा मा लगाबो गा भैया, राजा झुनके तरोई रे भाई। हाँ, बारी लगाबो गोंदा फूल केरा बारी वा, झुनके, झुनके, झुनके तरोई रे भाई। हे, बारी लगाबो गोंदा फूल केरा बारी वा, झुनके तरोई रे भाई। जय हो। का रंग फुले वो दीदी, राजा झुनके तरोई रे भाई। का रंग फुले वो दीदी, राजा झुनके तरोई रे भाई। पिंवरा रंग फुले गा भैया, राजा झुनके तरोई रे भाई। पिंवरा रंग फुले गा भैया, राजा झुनके तरोई रे भाई। हाँ, का रंग फुले गोंदा फूल केरा बारी वा, झुनके तरोई रे भाई। का रंग फुले गोंदा फूल केरा बारी वा, झुनके तरोई रे भाई। झुनके तरोई वो दीदी, राजा झुनके तरोई गा भैया। झुनके तरोई वो दीदी, राजा झुनके तरोई गा भैया। झुनके तरोई गोंदा फूल केरा बारी वा, झुनके तरोई रे भाई। तरोई गोंदा फूल केरा बारी वा, झुनके तरोई रे भाई। झुनके तरोई गोंदा फूल केरा बारी वा, झुनके तरोई रे भाई। झुनके तरोई गोंदा फूल केरा बारी वा, झुनके तरोई रे भाई। झुन के तरोई गोंदा फूल केरा बारी मा, झुन के तरोई रे भैया। प्रेम से बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। जय। श्री राम, जय श्री राम। आवाज ला बढ़ाबे भाई। श्री राम, जय श्री राम। थोकनी के बढ़ाना, इकरे मन के स्टाइल में महू जाय कहूँ। श्री राम, जय श्री राम। न एती ताली, न ओती ताली, न एती ताली, न ओती ताली, त का धारावाहिक ला देख के बजाहू ताली? अउ कोनो सीरियल ला देख के बजाहू ताली, त भगवान दिही तुमन ला बिकट के गाली, बिकट के गाली। चलो, जोरदार ताली होना चाहिए हमर श्री श्रद्धा के फूल मानस परिवार मुनगा सेठ झलप के लिए, जो बहुत सुंदर से अभी हम आप सबो झन के बीच कथा परोसत रहिस हे और साथ ही साथ सुंदर सुंदर भजन हमर बीच परोसत रहिस आदरणीय भैया मन। अब आओ, ये मानस परिवार के विदाई के लिए मैं बुलाना चाहूँ श्री सतीश चंद्राकर जी और तारिन चंद्राकर, आप दोनों से निवेदन है, आप दोनों आहू। सतीश चंद्राकर जी और तारिन चंद्राकर, आप दोनों से निवेदन है। और आदरणीय हमर भैया बहुत सुंदर से व्याख्या करत रहिस हवय। अब अच्छा, मैं पूछना चाहत हूँ, मान लो जाए अभी डेट में हम बहू खोजथन, त सब झन ला कइसने बहू चाहिए रहिथे? है? कइसने चाहिए रहिथे? बहू चाहिए सब ला सुशील। जी हाँ, कि बहू चाहिए सब ला सुशील, अउ बेंजो बजात रहिस हमर बीच, ओ भाई के नाम है सुनील। जोरदार ताली होना चाहिए ओ भाई के लिए। क्या बेंजो बजाथे हमर एती झलप अंचल में, बहुत सुंदर बेंजो बजाथे आदरणीय सुनील भाई चक्रधारी जी। और आओ, राम टोकरी ले जाओ ना आप मन, हाँ। हाँ। अउ सब झन से निवेदन, जहाँ तक भी मोर आवाज जात होही, माता राम, पिता राम, छोटे छोटे भाई बहिनी, सबसे निवेदन है, संध्या आरती होना है आगामी मानस परिवार के माध्यम से। तो आप सबो झन अपन अपन घर ले आरती के थाली ला तैयार करके लाहू। एक झन ओ दिन आरती लान ली, सोच लाहूँ का कहा है, अभी मत जलाबे दादा, कहिबो ततका देर जलाबे। तो सब झन अपन अपन घर ले आरती के थाली तैयार करके लाओ। अब ये बैठे रहिस ते पांचवा पुष्प आज के, और हमर बीच अभी तीन ठन मंडली, तीनों मंडली ल सुनना है। निवेदन आप सबो झन से, तीनों मंडली ल सुनना है, ये तन ल सुन्ना करके जाना नहीं हवय। पता चलथे आरती होइस तहां सब झन रेंग देथे, खाय ल जाथन कहिथे, तहां उही डहार ले भाग जथे दादा। तो कम से कम भोजन करत हो तो कर्जा ल तको चुकाओ, है नी? अतका पैसा लगात हो, आयोजन करात हो, अब केवल भोजन बस करके जाहू तो आनंद नहीं आही। भोजन तब आनंद आथे, कब? जब भजन सुनबे तब। तो निवेदन आप सबो झन से, इसने मत जाहू। ये मानस परिवार ला बहुत से श्रद्धा सुमन अर्पण हो हेवय। और आओ, आप ला मैं विदाई दऊं, काबर के समय होत हेवय। और बस ये कहते हुए आप ला विदाई दऊं कि चाहे जितने कांटे हो, गुलों का बिछौना हो जाता है। जी हाँ, कि चाहे जितने कांटे हो, गुलों का बिछौना हो जाता है। मुश्किलों का पहाड़ भी आपके आगे बौना हो जाता है, कि मुश्किलों का पहाड़ भी आपके आगे बौना हो जाता है। आप तो पारस पत्थर है, आप तो पारस पत्थर हैं, जिसको भी छू लेते हो वो लोहा लोहा नहीं बल्कि सोना हो जाता है, वो लोहा लोहा नहीं बल्कि सोना हो जाता है। जोरदार ताली होना चाहिए। विदाई हमन देथन और अइसन अतिथि मन ला जब विदाई देथन ना, त कम मत बजाय करो ताली ल, थोकनिक बने बजाय करो, दमदरहा। आज बस कहत हंव मैं ना, काली त मैं कहंव नहीं, है ना, कोनो ल आय बर कहंव नहीं, कोनो ल गोठियाय ल नहीं कहंव, कोनो ल सवाल नहीं पूछंव, कोनो ल खाय बर तको नहीं कहंव। काबर कि कल आप सबो झन अपन अपन घर में रहू, हमू अपन घर में रहिबो, है नहीं? तो जतना भी भक्ति करना है और जतना भी शक्ति लगाना है ताली बजाय में या जयकारा लगाय में, अभी लगा लो। जतना भी शक्ति लगाना है, भक्ति करना है, अभी भक्ति कर लो। अब आओ, आगामी मानस परिवार, जे हमर केवल बागबाहरा अंचल नहीं, बागबाहरा साथ हमर मानस परिवार, केवल बागबाहरा नहीं, केवल महासमुंद नहीं, अनेक अनेक जिला और अनेक अनेक राज्य में जो अपन कुछ छाप अइसन छोड़ जाथे, जेला हर झन सुने बर तरसथे। यूट्यूब के माध्यम से आप देखथो, मोबाइल के माध्यम से, चैनल के माध्यम से आप सबो झन देखत सुनत होहू। और आदरणीय मोर गुरुजी, आदरणीय बड़े पापा जी के जो है आगमन हो चुके हवय। और अइसन मानस परिवार जे बहुत ही फेमस हे, आंजनेय मानस परिवार बागबाहरा हमर बीच आने वाला हवय। और निवेदन, आप तक यदि आवाज मोर जात होही तो भाई मन से निवेदन, आप मन जाव और जा करके वाद्य यंत्र लाए के प्रयास करहू। अंजनेय मानस परिवार बागबाहरा, आपसे निवेदन हे, आप अपन साज सज्जा के साथ मानस मंच में पहुंचे के प्रयास करहू। अब अभी समय हे, उही मंडली के माध्यम से आरती होना हे, तो जेला जेला भी आरती में सम्मिलित होना हे, सुबह के बेर तो नहीं हो सकन हे नी, कई बार नहाए वहाए नहीं रहन, घर में काम रहिथे, तो कम से कम संध्या के समय आप सबो झन से निवेदन, जे जे भी आरती में सम्मिलित होना चाहत हो रामचंद्र जी के, आप सबो झन वो आरती में सम्मिलित हो जाव।